किताबों पर फेल होण का भी अपणा न्यारा ए मजा है। वो क्यूकर गुरुजी? इब कॉलेज शुरू हो गए। इब नए नए कबूतर आवैंगे अर आपां उनके जी से ल्यांगे। अरे हाथ तो मिला लो, आजकल तो ये नॉर्मल है। जी, आप हाथ मिलाण की कहो, फिर दिल मिलाण की कहोगे, फिर गोत मिलाण की कहोगे अर फिर घर मिलाण की कहोगे। मैं मना करूंगा तो फिर कहोगे, जी आजकल तो नॉर्मल है। अरे जनाब के बच्चे, इस छोरी को क्यों तंग करता है तू? मैं तंग करता हूँ या या मन्नै तंग करै है जनाब? ओ तेरी का, ओ तेरी। इस बार तो मैंने हाथ भी नहीं लगाया। फिर मैं तेरे हाथ की बाट देखूंगा? Thank you. भाई बड़ा शौक है छोरी नै हाथ मिलाण का, भाई बड़ा शौक है। पर देवी जी, मेरे परहेज हैं। तू उड़ै गाम में पढ़्या करता, छोरे छोरे पढ़्या करते। और देख, छोरा गेल्यां छोरी पढ़ण लाग री, फिर भी तेरा मन नहीं लाग्या। बाबू, इसी बात ना करया कर। और इतने पीसे ला दिए, इब इसी बात नहीं करूँ तो फिर कद करूँगा? तो दोस्तों, 8 जुलाई का किस किस नै इंतजार है, कमेंट करके जरूर बताइयो। और साथ में बताइयो कि बजरंग का नेक्स्ट एपिसोड आप लोगों को एक वीक बाद चाहिए, 10 दिन बाद चाहिए या 15 दिन बाद चाहिए। मैं आप लोगों के कमेंट पढ़ूंगा दोस्तों। और साथ में कर दो लाइक, शेयर और सोनोटेक चैनल को subscribe. Thank you so much. You are watching Sonotech Video.